सियान घर में नहीं हे का गा? सगा, सब बने बने। कैसे? अउ बताओ प्रिय, राजश्री धरे हस का? फोटू साग रांधे हे। माखुर धरे हस? वो जो फोन लगाए रहेन ना, ते मोरे नंबर सेव कर ले रबे। हाँ, चैटिंग में गोठियाही हो। व्हाट्सएप में बात करबो। हाँ। ठीक हे। अउ प्रेम से बोलो, I love you. जिसे देख मेरा दिल धड़का, मेरी जान धड़कती है। ये। अरे, ए! कोन हे बे? अरे लड़की नो, लड़की के माँ बे। अरे लड़की के माँ कथे रे। फेर मारही बे, ओ टूरी के बाबू हो। मोर तो साले जिंदगी मारे खवई में गुजर गे। इही सेती कथों लइका, जेकर सुनथे तेकर बनथे। तोरे ल बनाएन त डोकरा। मोर ला बने हूँ। तोर बाबू त बउना हे बे, उही समधिन बनही का? ए सगा। हाँ सगा। ले तो सियान ला बुलाते होगा। कब के नहीं हे? नहीं हे कहेस का? कब के नहीं हे? कब के नहीं हे, वो मरनी कारड ला घला नहीं छोड़े सऊ। माटी में घला आए रहतेन कम से कम। दू मुठा माटी ल भी दे रहतेन। बताएस घला नहीं ते। अगा, मैं वइसन नहीं कहत हों गा, अभी नहीं हे घर में, खेत गे हे कहत हों। खेत गे हे रे? खेत गे हे। हम सोचेन कि कन्हो ढान निपट गे का? निपट गे का? माटी माटी में नहीं बुलाइस कहत रहे। बनथे रे, नहीं बनत हे। एकदम बनत हे। अरे जिहाँ जात हो तिहाँ मोर फदित्ताच करात हो। तुमन बिल्कुल सुध बर रहिन भाई का? चिल्ला गा। तिहाँ। ए सगा। हाँ सगा। तुहर सियान ला जल्दी बुलाते होगा। हाँ। अउ कइसे बे? ओ दिन हमन हा बर्थडे पार्टी में गे रहेन त बोकरा के जगह कहीं कुकुर उकुर ल रांधे रहे हो का रे? अहू जान डरिस का ते। कइसे जान डरिस रे? सही में कुकुर रे। तो भाई, कुकुर ल मार के खा डारेन यार। साले ओकर पूछी ह मोरे थारी म आय रिहिसे। कइसे टेड़गा हे कहत रहे हों। बर्थडे पार्टी देथस हेलवा, कुकुर ला खवा दिस बस्ती भर ला। त तुहर कुकुर पार्टी पुरते छे रे। कुकुर ला खान, हमर दुख ला हम जानबो। अच्छा, खल्लारी वाले सगा तुही मन हो का जी? हाँ, हमी मन हरन। जोहार, हाँ बेटा, हमी मन हरन। सब बड़े बड़े। धान वान बोई होगे? माखुर धरेस का? बोल ना बे। बोल ना रे। पौधा धरेस का? अइसे बेटा, राधा। बोल ना। अरे! बोल। एमन कोन हे जी? का बताऊं सगा, वो दे वही पार करे मोर टूरा का ओकरे लड़की देखा था। अच्छा, ई गुड्डू हरे का जी? हाँ। हाँ, हाँ। त ए, हाँ। कम से कम पाँव ल त पर देव तुमन ह। नहीं रे, हमन इकर घर सगा हन, ए हमर पाँव परही। अरे लइका। अउ जब ए हमर घर ही, तब हम एकर पाँव परबो। अरे तुहर ले बड़े, पाँव ल त पर दे। अरे छोड़ ला। अरे मोर सामने बच्चा लगथे वो। अरे उमर में तुहर ले बड़े, पाँव पर दे ओकर। पर देबे ढुरू। खुश रहो बेटा। तोर बिहाव होही कहिके चल पर देथों, नहीं तइसन आंडू पांडू पाँव नहीं परों में ह। खुश रहो बेटा। बेटा कथस, पड़ही थपड़ा में चीची करबे कपड़ा में। बने डरवा देथस का रे? करहट डरवा देंव बे। बने आशीर्वाद देथे, रंग रंग के बोलथो। ले सगा, चलो घर तन। ले। हाँ, चलो, चलो। चलो, चलो। ले बैठो सगा। आओ। बैठो बे, बैठो ना का। तोर का तमीज नाम के चीज नहीं हे रे, हैं? कइसे? अकल सकल नहीं हे, संस्कार नहीं हे बे, बड़े ल हटा के कुर्सी में बैठा गदहा, कहाँ तक पढ़े ते हरे? बने कहा जी गुड्डू हा। 5 पैसा का अकल नहीं। सॉरी भाई। देख, घर में कुर्सी अगर खाली हे, हाँ। अउ हमन ले बड़े बड़े दू झन सियान हे। हाँ, हाँ। ठीक हे। हाँ। त सियान मन ला बैठाए गे कथे। अच्छा। एला सियान मन कथे। एकर से आदमी के संस्कार, रुक तो बे। एकर से आदमी के संस्कार पता चलथे पगला। हाँ, हाँ। संस्कार बहुत बड़े चीज हे। हाँ, जो रुक, कि रुक तो बे। अउ संस्कार सबकर होना चाहिए। हमर मन का नहीं हे, वो अलग बात हे। कुर्सी खाली हे त बैठ साले। हाँ, कइसे का? केदे बड़े, केदे छोटे, चिन्हथो कि नहीं चिन्हो तुमन? मैं थोड़ा समझात रहे हूँ। ले बैठो सगा। अबे। हाँ। बिल्कुल सुध बॉय बैठहू तुमन, मैं बतात हंव। सुध बॉय? मैं बॉय हूँ, अउ ए मैं सुध गेंव। सुध बॉय। उठ ना बे। अबे उठ, भारत गैस निकलही त उड़ा जाबे, हट। अरे सुध बॉय के मतलब चुपचाप बैठे हंव एक जगह। आ चुपचाप बैठ रे। सुन ना सगा। बोल ना गा। मैं गुड्डू मन से कुछ सवाल कर सकथों का जी? वाह। बेझिझक पूछ, मैं दिखे बस में खतरनाक हूँ, बाकी नॉर्मल आदमी हूँ। मत डर्रा। हाँ। हमन दिखे भर में थोड़ा खतरनाक हन। हाँ। ओ चांटी अउ मुसवा ल मारे रहेन, तिही केस में थोड़ा जेल अंदर गे रहेन, वो अलग बात हे। हाँ। त एक चीज बता बाबू, मैं तुम्हर से डरथों का जी? हो सकथे। हो सकथे।